बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इस टाइम मैं ज़मान पार्क में मौजूद हूँ। आप देख सकते हैं, आप लोग मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल देख रहे हैं। तो काफ़ी अरसे तो इधर आ नहीं होएगा, लेकिन आज मैं आया हूँ। तकरीबन अभी रात के तकरीबन कोई 8:30-9 का टाइम हो गया है। तो ये मेरे पीछे आप नहर देख सकते हैं, मैं आपको दिखा रहा हूँ। और ये वाला वही चौक है, इधर हर टाइम रौनक वगैरह लगी रहती थी, ठीक है। तो लेकिन अब आप देख सकते हैं बिल्कुल सुनसान है। लेकिन मैं यही कहना चाहूँगा, आना चाहिए, कारकुनान को आना चाहिए, खान साहब को, क्योंकि इधर रौनक शौनक होनी चाहिए। रौनक नाल ही सारी बहार होंदी ने बंदे दियाँ, ठीक है। इधर आएँ, आके मोहब्बत का इजहार करें, खान साहब से इजहारी जद्दी करें। और दूसरी बात है, देखें आइन, और ये हमारा जमहूरी हक़ है, ये हमें आइन हमारा हक़ हमें देता है आज़ादी का, ठीक है। पुरअमन हम पूरे पाकिस्तान में कहीं भी जा सकते हैं, कहीं भी आप हम लोग मतलब आइन के अंदर रहते हुए, आइन और कानून के अंदर रहते हुए हम कुछ भी कर सकते। आप लोग आएँ पुरअमन, आके इधर आएँ, आके आप बिल्कुल हेलो हाय करें, ठीक है। देखें खान साहब का इधर आके, जैसे पहले रौनकें वगैरह लगी रहती थी, बिल्कुल आना चाहिए, आपको सबको आना चाहिए। देखिए एक आदमी को ऐसे ही छोड़ देना, ये मैं मुनासिब नहीं समझता। क्यों? उसकी वजह है, उसकी वजह यही है भी, देखें पहले इधर कितनी रौनकें वगैरह लगी हुई, अब रौनकें क्यों नहीं है? क्या हो गया? ऐसा हो क्या गया? मुझे ये बताया। सारी पार्टियां अपने जलसे कर रही हैं, जुलूस कर रही हैं, सारा कुछ कर रही हैं, लेकिन इमरान खान की बारी आई तो आप लोग ऐसा क्यों हो गए? बिल्कुल आपको आना चाहिए, ठीक है। और खान साहब को हौसला आपको देना चाहिए, और इधर आना चाहिए ज़मान पार्क में। इधर बिल्कुल आप जो मोहब्बत का इजहार होता है आपको बिल्कुल करना चाहिए। मैं एक और भी बात करता हूँ, खान साहब का एक विज़न था, खान साहब एक नज़रिया था। देखिए मैं अपना यूट्यूब चैनल बनाया, ठीक है, और मेरा इतना यूट्यूब चैनल चलता भी नहीं है, लोग सब्सक्राइब नहीं करते, लाइक नहीं करते, कमेंट नहीं करते, शेयर नहीं करते। लेकिन वो करेंगे तो मैं ज़ाहिर नई से नई एक्टिविटी दिखाऊँगा, आपको दिखाऊँगा। लेकिन मेरी भी कुछ ये मजबूरी है कि वो मैं जब देखता हूँ मेरा सारा वो रिलीफ सारा ना भी नीचे जा रहा है, लेकिन मैं फिर भी पीछे हटने वाला नहीं। मैं ये नहीं बात लेकर, एक मेरा एक मकसद और है, क्योंकि मेरा मकसद ये, मेरा चैनल जो है पूरी दुनिया में जाए, पूरी दुनिया में पता चले यार ये मेरा यूट्यूब चैनल है उमर दराज जट ब्लॉग के नाम। तो आप लोग शेयर, आपके तामन से ये मेरा चैनल आगे बढ़ना है और मैंने आगे काम करना है। दूसरी बात, मैं ये आपको बड़ी मोहब्बत के साथ ये मैं आपको बता सकता हूँ, जैसे सारियाँ पार्टियाँ अपने जल्द से जुलूस कर रही हैं, आप लोगों को भी इधर ज़मान पार्क आना चाहिए। इमरान खान के जैसे बुकला इमरान खान की तहफ़्फ़ुज़ में बिल्कुल आते हैं, मोहब्बत का इजहार करते हैं, आपको पता है, ठीक है। ऐसे आप लोगों को भी, आवाम को भी आना चाहिए, दोबारा से आके अपनी मोहब्बत का इजहार करें। और देखें मेरी बात एक याद रखना, कोई भी बात, हर किसी का अपना नज़रिया है, लेकिन इमरान खान का नज़रिया वाज़ेह है, या कनाबो तो वैया कनस्ताइन, ला इलाहा इल्लल्लाह, कोई नहीं खुदा अल्लाह तो सिवा, अल्लाह तेरी बात करता हूँ और तेरे से मदद मांगता हूँ। इमरान खान ने कोई करप्शन तो नहीं की, इमरान खान ने कोई, अल्लाह ना करे कोई ऐसा काम तो नहीं किया। आज तक देखे इमरान खान के ऊपर 155 केस इमरान खान के ऊपर FIR कर, और 19 केसों की वो जमानतें लेता है। दुनिया का वर्ल्ड रिकॉर्ड है एक साबका वज़ीर आज़म, और 71 साल 72 साल उसकी उम्र होने वाली, उस आदमी की उम्र को, उसका कसूर क्या है मुझे ये बताएं, क्या उसका कसूर है? उसने अक़वाम मुत्तहिदा में जाके अल्लाह के रसूल की गल की थी, मेरा ख्याल उसका यही कसूर। उसे अवाम को शऊर दिया, अवाम को बताया कि मुसलमान दहशतगर्द नहीं है, मुसलमान एक बड़ा साढ़ा इस्लाम बड़ा अमन का पैगाम देने वाला साढ़ा मज़हब है। उसने कहा कोई नहीं खुदा अल्लाह तो सिवा, अल्लाह तेरी बात करना। उन्हें जी अल कदर यूनिवर्सिटी, उन्हें इस्लाम के नाम से अल कदर यूनिवर्सिटी बनाई, जितने लोग दीन की तलीम भी हासिल करते हैं, PhD भी करते हैं। सिरत नबी भी उत्थे पूरा उनका तर्जमा पढ़ाया जाता है, पहली से लेकर 10वीं तक। मेरी एक बात याद रखें, आप लोग बिल्कुल इधर आना चाहिए, ज़मान पार्क में आके पुरअमन तरीके से आपको मोहब्बत का इजहार करना चाहिए इमरान खान से आपके। या मेरे बिल्कुल पीछे आप लोग देख सकते हैं, मैं आपको बता भी रहा हूँ, ये पीछे वही चौक है जिधर हर टाइम रश वगैरह लगा था। आपको पता है, मैं भी आपको ब्लॉग बना के इधर बड़े अच्छे से बड़े मज़े के, और आप लोगों को दिखाता था, नई आपको एक्टिविटी दिखाता था। लेकिन कुछ अरसे से मैं इधर नहीं आ सका, उसकी वजह आप लोग बेहतर जानते हैं। लेकिन इंशाल्लाह मैं अब कोशिश करूँगा आपको इधर आके आपको ब्लॉग बनाया करूँ,
آپ کو ادھر کی صورتحال دکھایا کروں. میری جو مقصد ہے, ٹھیک ہے, دیکھیے ایک سیاسی پارٹی ہے, عمران خان نے ہمارے جو آرمی چیف ہیں اس کو دعوت دی ہے آئیں میرے سے بات کریں. آپ نہیں آ سکتے مجھے بلائیں, میرے سے بیٹھ کے بات کریں. بات سے مسئلے حل ہوتے ہیں نا. کوئی بھی انسان ہے, ایک آدمی اس کی پارٹی کے ایک آدمی کو تنہا کر دیں, لیکن آپ آرمی چیف صاحب دیکھیں, اللہ پاک نے خالد بن ولید آپ اس آدمی کو ہسٹری پڑھ کے دیکھ لیں, اس نے اسلام کا کتنا نام روشن کیا تھا. آرمی چیف عاصم منیر صاحب دیکھیں, ہم آپ کی عزت کرتے ہیں, آپ کا حق ہے ساری پارٹیوں کو ساتھ لے کر چلیں. کسی کو گلا شکوہ ہے آپ گلا شکوہ دور کریں. آپ کے ہاتھ میں طاقت ہے, آپ کا کام ہے ان کا گلا شکوہ دور کرنا. اور دیکھیں عمران خان کا تو ویژن یہی ہے, فوج بھی میری, ملک بھی میرا, سارے ادارے میرے. پھر عمران خان کے ساتھ ایسا کیوں ہو گیا؟ کیا ہے عمران خان ایسا ملک کے نقصان کیا کیا, مجھے یہ بتائیں. عمران خان کے ساتھ آپ لوگ بیٹھیں, عمران خان سے آپ وہ بات کریں, اس سے آپ پیار دیں. جیسے دنیا کا اپنے لیڈر کو دنیا پیار دیتی ہے, آپ بھی ان کو پیار دیں, محبت دیں, ٹھیک ہے. یہ ہماری آپ سے ریکویسٹ ہے. خدا اس بات کو سمجھنے کی کوشش کریں. دیکھیں میری ایک بات یاد رکھیں, یہ وقت گزر جائے گا. آرمی چیف صاحب تسی 3 سال مدت پوری کر کے چلے جاؤ گے, لیکن میری ایک بات یاد رکھنا, جو تسی اللہ دے دین دا کام ہے اس دنیا تے کر جاؤ گے نا, سیرت نبوی, اللہ دا سلام, اللہ دا کلام اس دنیا تے بلا جاؤ گے, تو ساڈے بچوں دے بارے سوچو. اس ٹائم ملک دے حالات ویلو مرغی 650 روپے کلو ہے مرغی. 200 غریب آدمی کھا سکتا ہے. 155 روپے 50 روپے کلو آٹا ہے, 155 روپے. مجھے بتائیں غریب آدمی کہاں جائے؟ عمران خان کے دور میں 150 روپے لیٹر تیل مل رہا سی. عمران خان کے دور میں 20 کلو کا آٹا 1150 روپے کا ملتا سی, 20 کلو کا آٹا. اب مجھے دیکھیں آٹے کے حالات, اب وہی تھوڑا 2200-2300 روپے کا ملتا ہے, وہ بھی کسی نہ کم دا. دارا اس ملک کو سمجھیں. یہی پی ڈی ایم یہ بتائیں, یہ مہنگائی مارچ نکالا تھا ان لوگوں نے, یہ کیا ان لوگوں نے غریبوں کا جینا حرام کر دیا. آپ الیکشن کرائیں, صاف اور شفاف الیکشن کرائیں. آپ ادارے ہیں, آپ ادارے ہو, آپ کا کام ہے اپنی عوام کے ساتھ, اپنے عوام کے رائے کو لے کر ساتھ چلنا, نہ کہ کسی سیاسی پارٹی کو, نہ یہ پی ڈی ایم شیڈیم فلانا ڈھینگنا. یہ کون ہے؟ یہ سیاستدان آتے جاتے رہتے ہیں, لیکن آپ ایک ادارہ ہیں, آپ کا کام ہے ملک کو اکٹھا رکھنا. آپ کا کام ہے اپنے ادارے کو اپنے مضبوط, اپنی سرحد مضبوط کرنی, ملک کے اندر خوشحالی لانی, عوام سے محبت کرنی. یہ آپ کا کام ہے آرمی چیف صاحب. آپ دیکھیں, آپ کو نہیں پتا ہمارے دل کا درد کوئی آدمی اس ٹائم نہیں سننے والا نہ سمجھنے والا. جس دن کی یہ گورنمنٹ آئی, اس نے دیکھے ایک بھی کوئی کام کیا, کوئی عوام کے لیے کوئی فلاحی کوئی ایسا کوئی کام کیا جس میں کوئی عوام کو ریلیف ملا ہو. ہمارا جینا حرام کر دیا. ہمارے بچے ہم نے اسکول میں نہیں ڈال سکتے ابھی تک. میرا بڑا بیٹا 6-7 سال کا ہونے والا, ابھی تک میں نے اسکول نہیں ڈالا. میرا بیٹی 5-6 سال کی بیٹی, 5 سال کا بیٹا, 4 سال کی بیٹی, ابھی تک میں اسکول نہیں ڈال سکا. آپ مجھے بتائیں اس کا کون ذمہ دار ہے؟ میرا کرایہ کا گھر ہے, کرایہ کا میرا گھر ہے. مجھے یہ بتائیں, یہ عمران خان جو 6 پہ گروتھ جا رہی تھی, عمران خان لے کر گیا تھا 6 پہ, مجھے یہ بتائیں وہ کتنا ملک کتنا ترقی کر رہا تھا, کتنی اسپیڈ سے ترقی کر رہا تھا. اب یہ دیکھیں -3 پہ لے کر چلے گئے ہیں. مجھے یہ بتائیں یہ ملک کا دوالیہ نکل چکا ہے. آپ اس بات کو سمجھ لیں, جتنی جلدی ہو سکتا عوام کے بارے میں سوچ لیں. یہ دیکھیں ترکی میں الیکشن ہوئے ہیں, کتنی عزت ہے, کتنی محبت ہے. طیب اردگان کو کتنی عزت عوام دیتی ہے, اس کے آرمی چیف سارے کتنی محبت سے رہتے ہیں وہ لوگ. ہمارے ملک کو کیوں اتنی آگ لگا دی ہے؟ ہمارے ملک کو کیوں آگ لگا دی ہے؟ اگر کور کمانڈر میں جس نے جو بھی, ہم اس کی بھی مذمت کرتے ہیں, لیکن جس نے کیا اس کو سامنے لے کر آئے, ویڈیوز ہے, پورا طریقہ ایک پروسیجر ہوتا ہے, طریقہ کار ہوتا ہے. جو اس کے ذمہ دار ہیں آپ اس کو سجا دیں. آپ یہ نہیں ہو سکتا کہ آپ ایک پارٹی کے چیئرمین کو, حالانکہ آپ کی گرفت میں تھا, آپ کی گرفتاری میں تھا, اس کو کیا پتہ بار کیا ہو رہا ہے. 2-3 دن میں اس کا موبائل ان اداروں کے پاس تھا. خدارا اس بات کو سمجھنے کی کوشش کریں. جو آئین اور قانون ہم غریبوں کے لیے, اگر ہمارے غریبوں کے لیے بھی کچھ ہے اس آئین قانون کے اندر, تو وہ ادارہ دیکھے تو ہمارے لیے کچھ کریں. ہم بڑے پریشان ہیں, بہت ہی زیادہ ہم پریشان ہیں. عمران خان کے آپ ایک پارٹی کے پیچھے نہ پڑیں. عمران خان نے کوئی اس ملک کا نقصان نہیں کیا. اس ملک کو اس نے الٹے عزت دی ہے پوری دنیا میں. اس آدمی نے پوری دنیا میں عزت دی ہے. جہاں بھی جاتا تھا دنیا اس کی عزت کرتی تھی, ہر ایک پاسپورٹ کو عزت دینے کی کوشش کر رہا تھا. میں انشاءاللہ میں آپ کو ہر روز انشاءاللہ صبح یا شام یا دوپہر جس ٹائم بھی موقع ملا کر کے انشاءاللہ ضرور ادھر آؤں گا عثمان پارک میں. آپ لوگ بھی آئیں, میرے جتنے بھی پی ٹی آئی کے ورکر ہیں,
जितने पाकिस्तानी हैं लाहौरी हैं, बिल्कुल इधर आप आया करें, आके इधर आप जैसे पहले आप लोग आते थे बिल्कुल आएँ, इधर हारे अपने लीडर से अपने इजहारी यकजहती करें, ठीक है। जैसे मरीम नवाज जलसे करती फिरती, सारी जमाता करती फिरती हैं, आप लोग भी तो इधर आएँ, खान को अकेला ना छोड़ें, ठीक है। जो होना था वो हो चुका है, वो आइन और कानून के मुताबिक वो देख रहे हैं, वकील भी देख रहे हैं, अदारे भी देख रहे हैं, लेकिन लीडर के साथ खड़ा होना चाहिए। जो अपने लीडर को, जिसको कोई नून लीग का सपोर्ट करता है नून लीग को बिल्कुल सपोर्ट करे, जो पीपल पार्टी को तो पीपल पार्टी को करे, जो पीटीआई को करता है बिल्कुल पीटीआई को भी करे। इमरान खान को अकेला मत छोड़ें, आप इधर आएँ उसके पास, वो एक आदमी कौम के लिए डटा हुआ है, हमारे लिए खड़ा हुआ है, उसको अल्लाह पाक ने इज़्ज़त शोहरत पैसा हर उस वक्त में दे दिया जब किसी के पास कुछ भी नहीं था। तो खुदारा इमरान खान का साथ दें, इधर आएँ, उसको हिजारी यकजहती करें। खान साहब हम लोग आ गए हैं, ठीक है। ये आप मेरी वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, लाइक कीजिए और सब्सक्राइब भी कीजिए, क्योंकि मेरे सब्सक्राइबर बढ़ेंगे तो मेरा चैनल आगे बढ़ेगा। तो आप लोग मेरा फेसबुक और यूट्यूब चैनल देख रहे हैं, उमर दराज जाट व्लॉग के नाम। इंशाल्लाह मैं आपको लम्बा चाहे मैं उधर घर में बैठ के वीडियो ब्लॉग बनाऊँ, चाहे मैं इधर आके बनाऊँ, इंशाल्लाह आपको आगाह सूरत से करता रहूँगा। तो मैं आपसे इजाज़त चाहूँगा, मिलेंगे इंशाल्लाह अगले व्लॉग में, तब तक के लिए मुझे इजाज़त दीजिए। मैं आपको आप ये देख सकते हैं, मैं नहर चौक के ऊपर खड़ा हूँ, जिधर ये चौक में हर टाइम रहूँगी। ये खान साहब का वो चौक है, वो सीधा आगे जाता है जिधर कैंप वगैरह लगे हुए तो पार्क में, ये वो वाला चौक है। तो आप लोग आएँ, ठीक है, इधर मोहब्बत का इजहार करें, बिल्कुल आपको आना चाहिए, कोई डरने की ज़रूरत नहीं है, आपको आना चाहिए, पूरा मन तरीके से आएँ, इधर आके खान साहब इजहारी यकजहती करें और बिल्कुल आएँ। आप दिन हो रात हो, जो आपको आइन ने हक़ दिया है, आप बिल्कुल आ सकते हैं। 24 घंटे मुल्क हमारा है, हम इस मुल्क के शहरी हैं, ये हमारा मुल्क है, ये किसी का मुल्क किसी का मुल्क क्यों है, हमारा हक़ नहीं है। हम इस मुसलमान नहीं है, हम पाकिस्तानी नहीं है, हमारा शनाख्ती कार्ड पाकिस्तान का नहीं है, हम पाकिस्तान में पैदा नहीं हुए। अगर हुए तो इंशाल्लाह हम आएँगे, हर जगह पे हर वक्त आएँगे, जहाँ दिल करेगा जाएँगे, वीडियो बनाएँगे, व्लॉग बनाएँगे, बिल्कुल बनाएँगे, वो हमारा हक़ है। जो हमारा काम है वो हम बिल्कुल बताएँगे आवाम को, दुनिया को। खान साहब को बिल्कुल कहना छोड़े, जैसे बुकला ने खान साहब को अपने अंदर घेरा हुआ है, ठीक है। आप आवाम को बिल्कुल आना चाहिए। मिलेंगे इंशाल्लाह अगले व्लॉग में, तब तक के लिए मुझे इजाज़त दीजिए। आपका भाई उमर दराज जाट व्लॉग, ज़्यादा से ज़्यादा लाइक और शेयर सब्सक्राइब करें और ज़्यादा से ज़्यादा फैलाएँ और इधर आया करें, लाजमी आया करें, ठीक है। अस्सलाम वालेकुम।